चिनासीन अहम ख़बर मां ख़ैरपुर वेझो ॿिनि मोटरसाइकिलनि में टक्कर सबबि 3 ॼणा ज़ख़्मी थी पिया आहिनि। अहम ख़बर मां ॾियूं पिया ख़ाकी शाह पुल वेझो ॿिनि मोटरसाइकिलनि विच में टक्कर थी पियो आहे, जंहिं सबबि 3 ॼणा ज़ख़्मी थी पिया आहिनि। ज़ख़्मी में समर अली, उमर ऐं रफ़ीक अहमद शामिल आहिनि, जिन खे इस्पताल मुंतक़िल कयो वियो आहे। अवांखे आगाह कयूं पिया ख़ैरपुर वेझो ॿिनि मोटरसाइकिलनि में टक्कर थी पियो आहे। टक्कर जे नतीजे में 3 ॼणा ज़ख़्मी थी पिया आहिनि। अवांखे आगाह कंदा हलूं त ख़ाकी शाह पुल वेझो ॿिनि मोटरसाइकिलनि में टक्कर थी पियो आहे, जंहिं सबबि 3 ॼणा ज़ख़्मी थी पिया आहिनि। अवांखे आगाह करे रहिया आहियूं ज़ख़्मी में समर अली, उमर ऐं रफ़ीक अहमद शामिल आहिनि, जिन खे इस्पताल मुंतक़िल कयो वियो आहे। ख़ैरपुर वेझो ॿिनि मोटरसाइकिलनि में टक्कर जे सबबि 3 ॼणा ज़ख़्मी थी पिया आहिनि। ख़ाकी शाह पुल वेझो ॿिनि मोटरसाइकिलनि में टक्कर थी पियो आहे, जंहिं सबबि 3 ॼणा ज़ख़्मी थी पिया आहिनि। ज़ख़्मी में समर अली, उमर ऐं रफ़ीक अहमद शामिल आहिनि। चिनासीन अवांखे आगाह करे रहिया आहियूं ख़ैरपुर वेझो ॿिनि मोटरसाइकिलनि में टक्कर थी पियो आहे। टक्कर सबबि 3 ॼणा ज़ख़्मी थी पिया आहिनि। ख़ाकी शाह पुल वेझो ॿिनि मोटरसाइकिलनि में टक्कर थी पियो आहे, जंहिं सबबि 3 ॼणा ज़ख़्मी थी पिया आहिनि। ज़ख़्मियुनि में समर अली, उमर ऐं रफ़ीक अहमद शामिल आहिनि, जिन खे इस्पताल मोकिलियो वियो आहे। जॾहिं त ज़ख़्मी में समर अली, उमर ऐं रफ़ीक अहमद शामिल आहिनि, जिन खे इस्पताल मुंतक़िल कयो वियो आहे। ख़ैरपुर वेझो ॿिनि मोटरसाइकिलनि में टक्कर थी पियो आहे। टक्कर जे नतीजे में 3 ॼणा ज़ख़्मी थी पिया आहिनि। ख़ाकी शाह पुल वेझो ॿिनि मोटरसाइकिलनि में टक्कर थी पियो आहे, जंहिं सबबि 3 ॼणा ज़ख़्मी थी पिया आहिनि।